सरवा हमरा बुझात नहीं थे कि हमारा देश के झंडा कहिया फहरी। सब पढ़ल लिखल हमार माटी में मिली का करी कौना से पूछे। ए छोटन हेने आ हेने आ हेने आ हेने आ जल्दी आ हेने आ हेने आ बैठे जी मौका इसका के दूर बैठत रे हे जा बैठ। सुन अपना देश के झंडा कहिया फहरावल साले यही पर अमेरिका पढ़े गए तारा इहो पता नहीं थे। हमार बाबूजी नु और झंडवा फहरावल नु जो ये सरकार कहेला नु वो दिने फहरावल जाला। अरे तब तोरा पता नहीं खे रुक खुद लोटना लौकत त बोलाओ तने ओकरा के ए लोटना हेने आ बैठ हे सरवा के कुछ पता नहीं तोरा से एगो बात पूछी। हाँ पूछ। झंडा कहिया फहरावल जाला? बाग बूढ़ी रे ई तो रोज झंडा फहरावल जाला। ई कौन झंडा हो रे? हमार दादा नु हाँ रोज झंडा फहरावले शनिचर के एतवार के सोमवार के मंगर के बुध के बीफे के शुक्र के शनिचर के। ई कौन झंडा है रे? ई कौन झंडा हो? सारा तोरा पता नहीं कहीं कौन झंडा हो रे? ना जोन हो गेहुआ खेत में एगो डंटवा गाड़ के ओमे कपड़वा पहना के ना फहरावल जाला उहे रोज झंडा फहरावल जाला। तो अब तो हनी के पता नहीं तो सारा तोरा पता बता बताओ ना। चल पूछल जब के उसे हो रे चल ई को पता नहीं चल रे सुन अगर हमार कॉल हो जाई तो तोहनी के हमरा का देबो सो। एगो बात कही तोरा के फोफिया मिठाई खियाम तोर कॉल हो जाई। ताले फोफिया मिठाई ना खाएम हम खाएम बर्फ चापे वाला। ठीक बा चल पहले खियाएम तोरा के चल आ ना खी बोलो नु ओहो जी खूब गरिया है गरिया बा मार का बोल चल पहले ओहो जी पूछल जाई। चल पूछवा पहले गरियावत देखा पास बानी चल 16 17 18 रही 19 20 21 पास कहत लो चल हो ताश खेलते लो तुम वाले से पूछो तनी चल ए भाई रे सारा सुनो सा ए झंडा कोई फहरावल जाला रे तोरा नहीं पता ना 15 अगस्त के हट साला हट फेड़ दो चल ये संभाले के मन कर ओ भाई रुको क्या हो रुको एगो बात पूछी पूछ खिसी बनानू ना पूछा ना का बात बा ना खिसी बनानू ना खिसी पूछा ना का बात बा हम जाओ ना सरवा से पूछा तनी सब मौके बारे से कौन मेरे को बताओ हम मौके बानी का ना तो बाप बहुत अच्छा बड़ा हो पूछ बताइबो अब पूछो ई 15 अगस्त कोई आवेला हो 15 अगस्त क्या आवेला बॉडी खाम लगत नहीं करे जे छे लोग कथा ए जी कौन गाछ बारे चल हो दे गाछ पे ओजा बैठ के चल साबे करे पूछा चल हो जे छेरी बैठिए ए छेरी बाऊजी कहां चल ओ ई छेरी बा बैठस पहले खैनी बना के खा ले के केहू आवेला नु तो पूछा जाला बना बा कहां खनिया ई हम अपना ससुरारी से लिए बनी माधोपुर ला हां एकर ससुर बेचेलन
रे आई खनिया खेत में रोपाला ना तारा बाबू के गार में रोपाला। ए फटर फटर मतलब चुपचाप खाए के बाद तो खास आ देखत रह केहू आओ तक पूछल ना जाई। हाँ हम बनाओ तनी तोनी के देखो सा तो खास जल्दी बनाओ सो ठीक का भाई हराना तार बाजेला। हाँ बाजेला। ठीक बा गड़िया कहाँ से किनले बड़ो। बड़हरिया से किनले बनी। बढ़िया बहुत सुंदर बहु गड़िया तार। एगो बात पूछ सेवा ना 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 खिसे भैया। नत किसी आई ना ना खिसे। ई 15 अगस्त कहिया पड़ेला हो। 15 तारीख 15 अगस्त के पड़ेला। हट साला पूरा पता हट। करे ते तो कहत रहे कि पूछला पर बता दे तो कौन बतैलस हैं कौन रुक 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 वो बात पूछत हमारा भूख लागल बा पहले चल के खियाओ सो अब के बार हमके तो पूछवा दे। अब की पर ना पूछबैलो न तो अब की पर इतना मारेम सोन कि बड़हरिया के तरह के भेजा देम। आ चल पहले आपके खियाओ सो। चल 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 आहो भाई तू लोग काहे इतना दुखी में बैठल बाड़ू? आज तो खुशी के दिन बा। ए पुलिस भैया अब बोलो। हमनियों के सागर ले ले बा अच्छा कि अपने देश खातिर कुछ कइल जाओ। हाँ हमनी के ई सब पता नहीं थे हाँ कि अपने देश में झंडा कहिया फहरावल जाला। अच्छा हां हमरो आज गर्व होता कि हमारा देश में ऐसा जवान अभी भी बालो। ठीक बा चलो। ओ जी स्कूल पर चलो ओ जी झंडा फहराई हलो आ मिठाई खाई हलो आ देश के सेवा कइल जाई। चलो